श्रीरामरक्षास्तोत्रम् चरितं रघुनाथस्य शतकोटिप्रविस्तरम् एकेमाक्षरं पुंसां महापातकनाशनं ध्यात्वा नीलोत्पलश्यामं रामं राजेवलोचनं जानकी लक्ष्मणोपेतं जटामुकुटमण्डितं सासितूर्णधनुर्बाणं पाणिं नक्तं चरान्तकं स्वलीलया जगत्त्रातुमाविर्भूतमजं विभुं रामरक्षा पठेत् प्राज्ञा पापग्निं सर्वकामदां शिरो मे राघवः पातु बालं दशरथात्मजः कौसल्यो दृशो पातु विश्वामित्रप्रिया श्रुति घ्राणं पातु मखत्राता मुखं सौमित्रिवत्सलः जिह्वां विद्यानिधि पातु कण्ठं भरतवन्दितः स्कन्दो दिव्यविधः पातु भुजो भग्नेशकार्मुकः करो सीतापति पातु हृदयं जमदग्निजित् मध्यं पातु खरध्वंसी नाभिं जाम्बवदाश्रयः सुग्रीवेशकटी पातु शक्तिनी हनुमत्प्रभुः उरुरघुत्तमः पातु रक्षकुलविनाशकृता जानुनी सेतुकृत् पातु जङ्घे दशमुखान्तकाः पादौ विभूषणश्रीरा पातु राम अखिलं वपुः एतां रामबलोपेतां रक्षां यः सुकृती पठेत् स चिरायु सुखी पुत्री विजयी विनयी भवेत् पातालभूतलव्योमचारिणश्चद्मचारिणः न द्रष्टुमपि शक्तासे रक्षितं रामनामभिः रामेति रामभद्रेति रामचन्द्रेति वा स्मरन् नरो न लिप्यते पापे भुक्तिं मुक्तिं च विन्दति जगज्जेत्रैकमन्त्रेण रामनाम्नाभिरक्षितं यः कण्ठे धारयेत्तस्य करस्था सर्वसिद्धयः वज्रपञ्जरनामेदं यो रामकवचं स्मरेत् अव्याहताज्ञा सर्वत्र लभते जयमङ्गलम् आदिष्टवान् यथा स्वप्ने राम रक्षामि मां हरः तथा लिखितवान् भ्राता प्रबुद्धो बुधकौशिकः रामकल्पवृक्षाणां विराम सकलापदाम् अभिराम श्रीलोकानां राम श्रीमानसनप्रभुः तरुणो रूपसम्पन्नो सुकुमारो महाबलो पुण्डरीकविशालाक्षो चिरकृष्णाजिनाम्बरो फलमूलाशिनो दान्तो तापसो ब्रह्मचारिणो पुत्रो दशरथस्तेतो भ्रातरो रामलक्ष्मणो शरण्यो सर्वसत्त्वानां श्रेष्ठो सर्वधनुष्मतां रक्षकुलो निहन्तारो त्रायतां नो रघुत्तमो हस्तसज्जधनुषा विशुस्पृशा वक्षया शुगनिशङ्गसङ्गिनो रक्षणाय मम रामलक्ष्मणावग्रता पति सदैव गच्छतां सन्नदकवची खड्गी शापबाणधरो युवा गच्छन्मनोरथान्नाश्च राम पातु स लक्ष्मणः रामो दाशरथी शूरो लक्ष्मीणानुचरो बली काकुत्स्थः पुरुषः पूर्णा कौसल्ययो रघुत्तमः